आइन का आर्टिकल 51 कहता भी ये है कि जो तकसीम होगी सीटों की वो कानून के मुताबिक होगी, इन अकॉर्डेंस विद लॉ जो वर्ड यूज किया गया, और 106 में भी यही कहा गया। जो आज़ाद उम्मीदवारान कंसिडर किए गए हैं वो सुन्नी इत्तेहाद काउंसिल को नहीं छोड़ सकते। आईने पाकिस्तान में जो स्कीम है उसमें लिखा है इन अकॉर्डेंस विद लॉ, उसको मद्देनजर रखा जाए तो ये सीट्स जो हैं ये नहीं दी जा सकती। अब अदालत का फैसला अदरवाइज। आपकी सुप्रीम कोर्ट ने डिटेल रीजन दी है, आपके किरदार पे, आपके अमल पे उन्होंने एक सवालिया निशान उठाया है। इसलिए हम भरपूर मुतालबा करते हैं इलेक्शन कमीशन से कि फिलफोर हमारे 38 हमारे बाकी मानदा MNA के फिलफोर नोटिफिकेशन किया जाए। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अल्लाहुम्मा सल्लि अला आले मोहम्मद सल्लल्लाहु तआला अलैहि वसल्लम। अस्सलाम वालेकुम। उम्मीद करता हूं तव्हां सब खैरियत सां हूंदव। वेलकम टू स्ट्रेट फॉरवर्ड विद तलहा जतोई। असांखे ख़बर आहे कि अॼु सुप्रीम कोर्ट जे अचण वारे चीफ जस्टिस मंसूर अली शाह साहब हिकिड़ो तफ़सीली फ़ैसिलो कढियो आहे। 70 पेजिस ते इहो फ़ैसिलो लिखियो वियो आहे रिज़र्व्ड सीट्स जे हवाले सां, ऐं हिन में 2 शयूं हिन फ़ैसिले में इलाही इम्पॉर्टेंट आहिनि। मां सम्झां थो हिन फ़ैसिले जा 2 पार्ट्स आहिनि जंहिंखे सम्झण जी ज़रूरत आहे। हिकिड़े पार्ट में जस्टिस मंसूर अली शाह पहिरें हिस्से में असांखे ॿुधाइनि था, सॼी क़ौम खे ॿुधाइनि था, सम्झाइनि था, ख़ासि तौर ते इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान खे सम्झाइण जी कोशिशि था कनि कि हुननि ते कहिड़ियूं आइनी ज़िम्मेदारियूं लागू थी थियनि। आइनी इदारो त आहे, पर हर आइनी इदारे जी हिकिड़ी आइनी लिमिटेशन, बॉर्डर्स आहिनि, हुदूद आहिनि, जंहिंमें रही करे हुनखे पंहिंजो आइनी किरदार अदा करिणो आहे। को बि आइनी इदारो अगर पंहिंजो ज़िम्मेदारियूं नथो निभाए सही तरीक़े सां ऐं पंहिंजे लिमिट्स खां ॿाहिरि थो निकिरे त पोइ मसइला थींदा। अॼु जस्टिस मंसूर अली शाह साहब इलेक्शन कमीशन खे ॿुधायो त तव्हां जेके इलेक्शन कराया हुन में तव्हां मुकमल तौर ते नाकाम थिया आहियो, छो जे करे इलेक्शन जो मतिलबु आवाम खे, जमहूर खे ताक़त ॾियणु आहे। हुनखे हिन ॻाल्हि जो अहसासु ॾियाराइणो आहे कि हुनजी वोट जी ताक़त सां हुकूमत ठहंदी आहे ऐं हुकूमत अवामी नुमाइंदनि खां ठहंदी आहे ऐं ऐवान में अवामी नुमाइंदा वेठा आहिनि, ऐं जॾहिं अवामी नुमाइंदा सही तरीक़े सां कोन चूंडिजा त मसइला थी वेंदा, हुकूमत में अदम इस्तेहकाम ईंदो ऐं इलेक्शन कमीशन जी वॾी नाकामी आहे, फेलियर आहे कि उहो सही इलेक्शन न कराए सघिया। ऐं न रुगो सही इलेक्शन न कराए सघिया, उहो रिज़र्व सीट्स खे सही तरीक़े सां डिस्ट्रीब्यूट न करे सघिया ऐं PTI खे हुननि जे जेको आइनी हक़ हासिलु आहे कॉन्स्टिट्यूशन ऑफ पाकिस्तान जे तहत, उहो हक़ PTI खे न ॾिनो वियो, हुननि खे महरूम कयो वियो, जंहिं ते अॼु इलेक्शन कमीशन खे वरी मां सम्झां थो शर्मिंदगी जो साम्हूं करिणो पियो। हुननि इजलास बि सॼो, मीटिंग बि कॉल कई सिकंदर सुल्तान राजा साहब, पर अॼु जी मीटिंग बि बेनतीजा खेज़, यानी को रिज़ल्ट कोन निकितो अॼु जी मीटिंग जो बि, को फाइनल डिसीजन कोन आयो। हिकिड़ो बयान इलेक्शन कमीशन ज़रूरु जारी थियो कि सुप्रीम कोर्ट असांजी पावर्स असांखां वठी छॾियूं आहिनि। त हाणे मां सम्झां थो कि अगरि इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान हिन फ़ैसिले ते मनोअन अमल न कंदो ऐं इहे मख़सूस निशिस्तूं रिज़र्व सीट्स PTI खे कोन ॾींदो त पोइ प्रॉब्लम्स थींदियूं। तौहीन अदालत जी कार्रवाई बि इलेक्शन कमीशन जे ख़िलाफ़ थी सघे थी। ऐं ऑफकोर्स असांखे ख़बर आहे कि इलेक्शन कमीशन हिकिड़ो कॉन्स्टिट्यूशनल आइनी इदारो आहे, सुप्रीम कोर्ट बि हिकिड़ो आइनी इदारो आहे, पार्लियामेंट भी हिकिड़ो आइनी इदारो आहे। छो कि पार्लियामेंट जे असांजे स्पीकर साहब लेटर लिखियो आहे इलेक्शन कमीशन खे ऐं चयो आहे कि तव्हां जेको आहे इहे रिज़र्व सीट्स PTI खे न ॾिजो। त आइन वर्सिस आइन, हिन महिल जेको माहौल पाकिस्तान में ठहियलु आहे, आइनी इदारनि में हिक ॿिए में मुक़ाबिलो आहे। अदलिया हिकिड़े पासे बीठी आहे, ॿिए पासे असां ॾिसूं था इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान बि आहे, पार्लियामेंट बि आहे, ऐं इहो आइन जो मुक़ाबिलो जेको आइन सां थींदो त छा आइन खटी सघंदो, इहो मुंहिंजो सवाल है। जो शुएब शाहीन साहब ने मुझे गुफ्तगू करने के लिए ज्वाइन किया है। शुएब साहब, थैंक यू सो वेरी मच, आपने अपना कीमती वक्त हमारे लिए निकाला। सर, अब 2 मिनट के लिए शुएब साहब मैं चाहूँगा कि आप अपनी PTI से वाबस्तगी को दूर कर दीजिए। एक माहिर कानून होने के नाते, एक पाकिस्तानी होने के नाते, आज जो हम देख रहे हैं महाज आराई कॉन्स्टिट्यूशन में आइनी इदारों के दरमियान, जिस तरीके से आज सुप्रीम कोर्ट के 70 सफ़ात पर मुश्तमिल तफसीली फ़ैसले में इलेक्शन कमीशन को बताया गया कि उनका आइनी किरदार क्या है, उन्हें जमहूरियत में किस तरह का रोल अदा करना है, वो एक गारंटर इंस्टीट्यूशन है। जिसके बाद इलेक्शन कमीशन में एक इजलास भी होता है, बेनतीजा खेज ख़त्म हो जाता है। आपको लगता है अब इलेक्शन कमीशन PTI को रिजर्व सीट्स देगा? और ये जो आइन वर्सेस आइन की सिचुएशन है सर, इसका फ़ायदा किसको होगा, इसका नुकसान किसको होगा? जिसको कहते हैं वो सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान हुआ करती है। सुप्रीम कोर्ट ने फाइनल इंटरप्रिटेशन करके दे दी
الیکشن کمیشن نے بدنیتی پہ مبنی اس فیصلے پہ عمل درآمد نہیں کیا, اور اس سے پہلے فری اینڈ فیئر الیکشن, ٹرانسپیرنٹ الیکشن نہیں کرایا, اس نے بے ایمانی کی ہے. اور اس سب کچھ کو اگر آپ مد نظر رکھیں گے تو یہ بات ثابت ہو جاتی ہے اور واضح ہو جاتی ہے کہ آئین کی پامالی ان لوگوں نے جنہوں نے کی ہے اس کے بارے میں سپریم کورٹ نے فیصلہ دے دیا ہے. اب اگر مزید یہ لیٹ کریں گے تو ان کے خلاف ایکشن بھی ہوگا اور قانون کے مطابق کارروائی بھی ہوگی. دیکھیں, یہ آئین نہیں ہے, آئینی ادارے کا مطلب یہ نہیں ہے کہ ان کو جو دل کرے وہ کریں, وہ آئین اور قانون کے پابند ہیں. اگر انہوں نے فری فیئر الیکشن کرانے میں ناکام رہے تو انہوں نے آئین کو توڑا ہے, ان کے خلاف ایکشن ہونا چاہیے. اور یہ الگ بات ہے کہ ابھی تک ان کے خلاف کوئی ایکشن نہیں ہوا اور فیصلے پہ عمل درآمد کرنے کے وہ پابند ہیں. اگر وہ ایک پارٹی بنے ہوئے ہیں اور وہ نہیں کر پا رہے تو میرا خیال ہے کہ سپریم کورٹ نے بالکل صحیح فیصلہ دیا ہے, اور اس پہ عمل درآمد اگر نہیں ہوگا تو اس کا ایک کانسیکوینشل ایفیکٹ ہوگا. سر کیا لگتا ہے آپ کو, اگر پی ٹی آئی کو یہ 40-41 سیٹیں مل جاتی ہیں تو کیا وہ میجورٹی جو حکومت کے پاس ہے اس میں کمی آ جائے گی, جس کی وجہ سے حکومت کو خطرات لاحق ہیں, جو عدم استحکام کا شکار حکومت ہے وہ مزید عدم استحکام کا شکار ہو جائے گی؟ کیا وجہ ہے کہ ان ریزرو سیٹس کے اوپر حکومت نے اپنی ساری طاقت استعمال کر لی ہے کہ پی ٹی آئی کو کسی طریقے سے سیٹس نہ ملے؟ کیا وجہ ہے؟ اصل بات یہ ہے کہ اگر ان کو یہ سیٹیں ملیں گی تو آگے خطرہ ہے کہ جنہوں نے فارم 47 جعلی بنائے ہوئے ہیں, اگلا خطرہ یہ ہے کہ کہیں وہ نہ کھل جائے. اگر وہ اس کا آڈٹ ہو گیا یا وہ کھل گئے تو یہ تو بری طرح ناکام ہے. 17 سیٹوں کے ساتھ اقتدار پہ قابض ہے. اگر کوئی کاغذ کا ٹکڑا الیکشن کمیشن سے جعلی طریقے سے لے کے پارلیمنٹ کے اندر گھس جائے گا تو وہ لیجیٹیمیٹ پارلیمنٹیرین نہیں بنے گا. دیٹ از دی تھنگ جس کو وہ چھپانے کے لیے, ایک چوری کو چھپانے کے لیے وہ کئی چوریاں کر چکے ہیں. اب ان چوریوں کے حساب کا وقت آ چکا ہے. دیٹ از دی ریزن کہ وہ اس کو ریزسٹ کر رہے ہیں. سر آج کے تفصیلی فیصلے کے میری نظر میں 2 حصے ہیں. ایک تو الیکشن کمیشن کو تنبیہ کی گئی ہے کہ اپنا آئینی کردار ادا کریں. دوسرا جو ہمارے کچھ ججز تھے, 2 ججز تھے جنہوں نے اختلافی نوٹ لکھا تھا, ان کے بارے میں آپ کو پڑھ کے بھی سنانا چاہوں گا شعیب صاحب. آئی ایم شیور یو ہیو گون تھرو اپنے ویورز کے لیے. سر ایک بار پلیز. وہ کہتے ہیں کہ بھاری دل سے بتاتے ہیں 2 ساتھی جسٹس امین الدین, جسٹس نعیم افغان ہمارے فیصلے سے اتفاق نہیں کرتے. ساتھی ججز کے 3 اگست کے اختلافی نوٹ سے سپریم کورٹ کے ججز کے حوالے سے مناسب نہیں تھے. ان ججز نے کہا کہ ہمارا فیصلہ آئین کے مطابق نہیں ہے. جسٹس امین الدین, جسٹس نعیم کا عمل سپریم کورٹ کے ججز کے منصب کے منافی ہے. بطور بینچ ممبران وہ قانونی طور پر حقائق اور قانون سے اختلاف کر سکتے ہیں. ساتھی ججز مختلف رائے بھی دے سکتے ہیں, تنقید بھی کر سکتے ہیں. لیکن جس طرح کی باتیں سر ان ججز کے بارے میں کی گئی ہیں, شاید اگر کوئی اور کرتا تو توہین عدالت کی کارروائی شاید ہو سکتی تھی. ڈونٹ یو تھنک شعیب صاحب؟ دیکھیں بالکل درست بات ہے. سپریم کورٹ کے 2 معزز جج صاحبان نے جس طرح کا ڈسینٹنگ نوٹ لکھا اور یہ کہا کہ جی ان کے فیصلے پہ عمل درآمد نہ کیا جائے, اس کو اگنور کر دیا جائے, اٹ واز ٹو مچ. سپریم کورٹ کے 8 رکنی بینچ نے اس کو بھی وضاحت سے بتا دیا کہ دیکھیں اختلاف رکھنا, اختلاف کرنا یہ آئینی حق ہے ہر جج کا, لیکن یہ کہنا کہ میجورٹی ویو کو امپلیمنٹ نہ کریں وہ آرٹیکل 189 اور 190 کی خلاف ورزی ہے. تو اس حوالے سے انہوں نے اس کے بارے میں یہ ججمنٹ دی ہے جو کہ بڑی سٹرونگ آبزرویشن بھی دی ہے. اینڈ ڈو یو تھنک کوئی اس ایکشن کا کوئی ری ایکشن بھی آئے گا اس طرف سے؟ سر نہیں, ری ایکشن تو نہیں آ سکتا نا. میجورٹی ڈیسیژن ہیز ٹو بی امپلیمنٹڈ. میجورٹی ویو ہے. لیکن سر یہ ہو سکتا ہے کہ کل کے بارے میں سپریم جوڈیشل کونسل میں کوئی پٹیشن فائل ہو جائے تو وہ سپریم جوڈیشل کونسل اس پہ ایکشن لے سکتی ہے. فار ایگزامپل سر کہ اب آنے والے چیف جسٹس ہیں منصور علی شاہ صاحب, اور انہوں نے 2 ججز کے لیے یہ کہہ دیا کہ وہ اپنی رائے دیتے ہوئے اپنی حد سے تجاوز کر گئے, اپنی لمٹس ایکسیڈ کر گئے. سر تو یقیناً سوچنے کی ضرورت ہے کہ وہ فیلو ججز جب بیٹھیں گے منصور علی شاہ صاحب کے ساتھ ایز چیف جسٹس, جب وہ بنیں گے تو ججز کے درمیان جو تعلقات ہیں وہ آئیڈیل تو نہیں ہوں گے. سر ظاہر ہے, دیکھیں نا, اگر ایک کوئی جج غلطی کرتا ہے یا جج کے بارے میں ان کے خلاف ریکمنڈیشن جب سپریم کورٹ کے ججز دیتے ہیں جو سپریم جوڈیشل کونسل میں بیٹھ کے, تو ظاہر ریلیشن شپ تو تھوڑے بہت پرسنلی جو ہیں وہ کوئی اتنے اچھے نہیں رہتے. یہ باتیں تو ماضی کا حصہ بھی رہی ہیں. قاضی صاحب کے خلاف تھا, بظاہر اکبر نقوی صاحب کے خلاف آیا تھا, کیا اس طرح کے کچھ اور ججز کے خلاف. تو لیکن میرا خیال ہے کہ ایک آئینی کردار کے اندر رہتے ہوئے اگر کوئی بھی جج کو فیصلہ کرے گا تو بہرحال وہ ذاتی جھگڑا تو نہیں ہوتا. تھینک یو. رائٹ, بہت شکریہ شعیب فہیم صاحب ساتھ اگر موجود ہے. ہنن جی نظر میں آئینی صورتحال تا ہے بٹ تاکہ یاد ڈیورائن چاہیے ویورز جدی قاضی فائز عیسیٰ صاحب اچھی چیف جسٹس تھیا تو जनवरी जे महीने में 2024 में
जेके थियण वारा नेक्स्ट चीफ जस्टिस या सीनियर मोस्ट जस्टिस एजाज़ुल अहसन साहब जेके अक्टूबर में 26 तारीख़ हुननि खे चीफ जस्टिस ठहिणो हुयो, उहो पंहिंजो रेज़िग्नेशन ॾेई करे इस्तीफ़ो ॾेई हलिया विया। यकीनन प्रेशर इलाही हुयो, वजूहात इलाही हुयूं, जेके अंदरां जा ज़राए हुआ उहे इहे ई पिया चवनि कि जेके ताल्लुकात हुआ जस्टिस एजाज़ुल अहसन जा ऐं काज़ी फ़ैज़ ईसा साहब जा, ॿियो ऑफकोर्स जस्टिस एजाज़ुल अहसन पानामा जे बेंच में हुयो, नून लीग जी हुकूमत अची वई त नून लीग खे उहे जजिस न पिया वणनि, जंहिं नवाज़ शरीफ़ खे मुझे क्यों निकाला चवण जो मौक़ो ॾिनो, जंहिंजे करे जस्टिस का एजाज़ुल अहसन साहब रिज़ाइन करे हलिया विया। हाणे इहो एक्सपेक्ट थो कयो वञे कि जीअं मंसूर अली शाह साहब 26 तारीख़ जो ईंदा त जंहिं जजिस जे ख़िलाफ़ु हुननि नोट लिखियो आहे, हुननि खे ॿुधायो आहे कि तव्हां पंहिंजी लिमिट्स क्रॉस पिया कयो, तव्हांजो जेको तरीक़ेकार हुयो अदालत में उहो अदालती जज जे लेवल ते कोन हुयो, तव्हां अदालती जज जे लेवल सुप्रीम कोर्ट जे जज जे लेवल खां हेठि पंहिंजी डीलिंग्स पिया कयो, जेके न करणु घुरिजनि आहे। हाणे ॾिसूं था सुप्रीम जुडिशल काउंसिल में इहो केस वेंदो, हीअ कंप्लेंट वेंदी या न वेंदी। हिकिड़ी ॿी शइ असांखे सोचणु घुरिजे ऐं मां तव्हां साम्हूं रखणु बि चाहींदुमि, अदालती निज़ाम में ट्राइकॉटमी ऑफ पावर्स जी टर्म इलाही यूज़ थींदी आहे कि आख़िर ताक़त आहे कंहिं वटि। सुप्रीम कोर्ट चवंदो आहे हो सुप्रीम आहे, इलेक्शन कमीशन चवंदो आहे अदालत इलेक्शन जे मामलनि में असां सुप्रीम आहियूं, आइनी इदारो आहियूं, ऐं तव्हांजी पार्लियामेंट चवंदी आहे कि उहे लॉ मेकर्स आहिनि, लेजिस्लेटर्स आहिनि, कानून ठाहिण वारा आहिनि, मुक़ररिन आहे हुननि जो नालो आहे, इन करे हो सभिनीनि खां सुप्रीम आहिनि। हक़ीक़त त इहा आहे कि पाकिस्तान में सभिनीनि खां सुप्रीम आइन आहे, कानून आहे, जंहिं ते वॾी महिनत कई वई आहे, पर अफ़सोस सां हिन आइन जो अगरि तव्हां पहिरियों पनो खणंदव त हिन पहिरें पने ते लिखियलु आहे कि हर शहरी जे जान माल खे तहफ़ुज़ फराहम करणु हुकूमत जी आइनी ज़िम्मेदारी आहे, अव्वलीन ज़िम्मेदारी आहे। असां केतिरा महफ़ूज़ आहियूं, हर माण्हू पंहिंजी जान ऐं माल खे केतिरो महफ़ूज़ थो सम्झे, असांखे ख़बर आहे। असांखे इहो यादि रखणु घुरिजे कि जॾहिं 20 सितंबर ते कुझु ॾींहं अॻु में जस्टिस मंसूर अली शाह जी अदालत में केस आयो हिकिड़े टैक्स जे रिलेटेड, त उते तव्हांजा जेके रिमार्क्स हुआ हुननि वाज़े कयो हुननि रिमार्क्स में कि जॾहिं कानून नओं ठहंदो आहे या हुन में का अमेंडमेंट ईंदी आहे त हुन पुराणे कानून ते जेके अॻु में फ़ैसिला थी चुकिया हूंदा आहिनि उहे कोन मटिजंदा आहिनि, उहे फ़ैसिला उते ई रहंदा आहिनि, छो जे करे हुन वक़्त ते उहो कानून लागू कोन हुयो, त हुन माण्हू जॾहिं उहो कमु कयो त हुनखे हुन ॻाल्हि जी ख़बर ई कोन्हे, हो त पंहिंजे आइन ऐं कानून जे मुताबिक़ पियो करे, हुन महिल लॉ ठहियो ई कोन हुयो। हाणे जॾहिं लॉ ठही थो वञे त हुन सां पुराणा जेके फ़ैसिला आहिनि उहे कोन मटिजंदा। ऐं इहा ॻाल्हि जस्टिस मंसूर अली शाह ने केस में रिमार्क्स जे दौरान चई त हा जेके सिविल जा मैटर्स हूंदा आहिनि हुननि में तव्हां सिविल राइट्स जा हुननि में तव्हां माज़ी जा केसिस जा फ़ैसिला बि चेंज करे सघो था, पर जेके आइनी मामलात हूंदा आहिनि कॉन्स्टिट्यूशनल हुन में तव्हां अगरि पुराणा केस बि चेंज कंदव, फ़ैसिला चेंज कंदव त अहिड़ी अदालतुनि में जिते 26-27 अलॻि केसिस पेंडिंग हुजनि, जिथे इंसाफ़ लाइ हिकिड़े आम माण्हू खे 20-25 साल दिमाग़ में रखी हलणो पवंदो आहे, वकीलनि जी फ़ीस ऐं टाइम कढणो पवंदो आहे, ज़िंदगी में फ़राग़त कढणी पवंदी आहे चकर लॻाइण लाइ, हिकिड़े अहिड़े निज़ाम में जिते जुडिशल रिफॉर्म ज़रूरत वक़्त जी आहे, पर तव्हां ॾिठो कि कीअं आइनी तरमीम अचे पई त फ़ौरन सां सियासी जमातनि शोर मचायो ऐं आइनी तरमीम खे रोकण जी कोशिशि कई। वजह इहा हुई कि परसेप्शन इहो, नैरेटिव इहो कि अदालत खे कंट्रोल करण लाइ, पंहिंजी मर्ज़ी जा फ़ैसिला आणण लाइ सदाईं इहो ई थींदो आयो आहे। असांखे यादि आहे माज़ी में बि जॾहिं मियां नवाज़ शरीफ़ जे ख़िलाफ़ु फ़ैसिला ईंदा त उहो अदालतनि जी बुराई कंदा, जॾहिं हुननि जे हक़ में फ़ैसिला ईंदा पोइ चवंदा कि हुननि ते अमल कोन थो थिए, हुकूमत इम्प्लीमेंटेशन कोन थी करे। त हिन महिल बि अदालतनि में जेको हाल आहे लॻे इहो ई थो कि जस्टिस मंसूर अली शाह अचण खां अॻु में ई पंहिंजो हिकिड़ो पहिरियों धमाको करे छॾियो आहे। हुननि ॿुधाए छॾियो आहे कि मां कंहिं स्टाइल सां हलंदुमि, कीअं कमु कंदुमि, छो जे करे अॼु हिकिड़ी कमेटी जो इजलास बि थियो। इहो प्रैक्टिस एंड प्रोसीजर बिल अगरि तव्हांखे यादि हुजे, हिन बिल सां बेसिक टारगेट जेको गवर्नमेंट अचीव कयो उहो इहो कयो कि अॻु में बेंच ठाहिण जा इख्तियारात सोनली चीफ जस्टिस ऑफ पाकिस्तान वटि हूंदा सुप्रीम कोर्ट जे। हाणे हिकिड़ी कमेटी ठही वई आहे जेके बेंच ठाहींदी, केसिस ॿुधंदी, जंहिंखे प्रैक्टिस एंड प्रोसीजर कमेटी थो चयो वञे। अॼु हिन कमेटी जो पहिरियों इजलास हुयो ऐं हिन पहिरें इजलास में जस्टिस मंसूर अली शाह साहब अचण वारे चीफ जस्टिस ईंदे ई हिन इजलास में शिरकत करण खां इनकार करे छॾियो ऐं चयो कि जेसि ताईं इहा कमेटी सही तरीक़े सां कोन ठहंदी मां हिन कमेटी में कोन वेहंदुमि। ऐं वज़ाहत बि घुरी वई कि जेका हालत हिन हिकिड़े जज साहब खे कढी छॾियो हुयो, काज़ी फ़ैज़ ईसा साहब सवाल बि कयो ऐं 2 केस अप्रूव बि थिया आहिनि समात लाइ। हिकिड़ो थियो आहे 63A जो कि हिन खे अप्रूव कयो हुया कि 30 सितंबर ते 5 रुकनी बेंच हिन केस जी समात कंदो, ऐं ॿियो ऑडियो लीक्स केस बि अप्रूव कयो वियो आहे कि हो बि अचण वारे हफ़्ते में लार्जर बेंच जंहिंजी सरबराही मंसूर अली शाह साहब कंदा उहो हुन केस जी समात कंदो। बट एंड ऑफ द डे
हाणे प्रैक्टिस एंड प्रोसीजर कमेटी जो इजलास थियण जो मतिलबु इहो कि अदलिया जे निज़ाम में बहितरी अचे, बेंचनि में शफ़ाफ़ियत अचे, ईअं न लॻे कि जेको जंहिंजो फेवरेट जज आहे हुनजो केस थो ॿुधे, हिन करे इहो कमेटी ठाही वई। पर अॼु जे पहिरें इजलास में मंसूर अली शाह साहिब हिकु तरीक़े सां हिन कमेटी खे वीटो करे छॾियो आहे। मंसूर अली शाह साहिब जो अञा ताईं चीफ जस्टिस ठहण जो नोटिफिकेशन कोन निकितो आहे, जॾहिं कि आज़म नज़ीर ताड़ अॼु जेका प्रेस कॉन्फ्रेंस कई हुननि में इहो इंदियो डायरेक्शन ॾिनी, इशारो ॾिनो कि अचण वारा चीफ जस्टिस मंसूर अली शाह साहिब ई हूंदा। ऐं मंसूर अली शाह साहिब जो हाणे ॾिसणो आहे कि 30-35 ॾींहं बचिया आहिनि चीफ जस्टिस ठहण में, हुननि जो नोटिफिकेशन कॾहिं निकिरंदो आहे। बट आज़म नज़ीर ताड़ साहिब जा जेके रिमार्क्स हुआ कि हुननि वाज़े करे छॾियो आहे कि हाणे आइन अची वियो आहे, इलेक्शंस एक्ट में अमेंडमेंट थी वई आहे, जंहिंजे करे PTI खे इहे रिज़र्व सीट्स न मिलंदियूं। ऐं यकीनन हुननि इहो बि चयो कि सुप्रीम कोर्ट जा जेके पुराणा फ़ैसिला आहिनि हुननि खे बि तव्हां हाणे विसारे छॾियो, उहे सीटूं PTI खे न वेंदियूं, इलेक्शन कमीशन हुन फ़ैसिले ते अमल न कंदो। जॾहिं 12 जुलाई जो इलेक्शन कमीशन जे हुकुम ॾिनो सुप्रीम कोर्ट, त तव्हां 15 ॾींहंनि में PTI जे 41 माण्हुनि जो बयान हलफ़ी वठो ऐं हुननि खे PTI में शामिलु कयो। त हुन खां पोइ तव्हां ॾिठो कि तक़रीबन 2 महीननि खां मथे जो टाइम लॻी वियो, अप्रॉक्सीमेटली 70 डेज़ इहो डिटेल्ड ऑर्डर अचण में। ऐं डिटेल्ड ऑर्डर अचण खां पोइ बि वाज़े आहे त इलेक्शन कमीशन PTI खे इहे सीट्स नाहे ॾियण वारो, ऐं हुकूमत बि इलेक्शन कमीशन सां गॾु बीठी आहे, जेको चए थी कि इलेक्शन एक्ट में असां तरमीम करे छॾी आहे, नओं कानून अची चुकियो आहे। जॾहिं नओं कानून अची वियो आहे त पोइ PTI खे सीट्स असां किथां ॾींदासीं, असां न ॾींदासीं, असां नए कानून ते अमल कंदासीं। ऐं असांजे स्पीकर बि ख़त लिखी छॾियो आहे कि हाणे PTI खे इहे सीट्स न आहिनि ॾियणियूं। यकीनन आइनी सूरत हाल आहे। अगरि निज़ाम अदल में जजिस पाण में ई तव्हां ॾिसो था कि कीअं हिक ॿिए लाइ रिमार्क्स था ॾियनि, कहिड़ा शयूं था चवनि फ़ैसिलनि में, मां त सम्झां थो को आम माण्हू हुजे हा तो सम्झे हा कि हे जेके ॻाल्हियूं थियूं आहिनि हिकिड़े सुप्रीम कोर्ट जे जज लाइ, हिकिड़े सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले में, ऐं पोइ हिकिड़ो आइनी इदारो सुप्रीम कोर्ट जे फ़ैसिले ते अमल कोन थो करे, त छा सुप्रीम कोर्ट में उहो सुप्रीमेसी बची आहे कि असांजे फ़ैसिलनि ते हर को अमल कंदो? छो कि फ़ैसिले ते अमल कराइणो आहे हुकूमत खे, हुकूमत सुप्रीम कोर्ट जे पाण ख़िलाफ़ आहे कि फ़ैसिला सही कोन था अचनि, त पोइ जेको अमल कराइण वारो आहे उहो ई सुप्रीम कोर्ट जे ख़िलाफ़ थी वञे त पोइ सुप्रीम कोर्ट किथे वेंदी? सोचण जी ज़रूरत आहे। डिस्कशन कंटिन्यू कंदासीं, हिकिड़ी ब्रेक था वठूं, ब्रेक खां पोइ ॻाल्हि कंदासीं कि आख़िर आइनी मुस्तक़बिल पाकिस्तान जो छा आहे। टेक अ ब्रेक। व्यूअर्स, वेलकम बैक टू स्ट्रेट फॉरवर्ड। मुल्क में आइनी सूरत हाल को डिस्कस करेंगे और हु बेटर टू डिस्कस इट विद देन मुल्क के लीडिंग कानूनी एक्सपर्ट्स आबिद जुबैरी साहब ने मुझे ज्वाइन किया है। जुबैरी साहब, थैंक यू सो वेरी मच आपके कीमती वक्त के लिए। जुबैरी साहब, एक आम आदमी अब ये समझ गया है कि 3 आइनी इदारे हैं पाकिस्तान में इस वक्त आमने सामने हैं। 2 आइनी इदारे हमारी पार्लियामेंट और इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान एक तरफ है, दूसरी तरफ सुप्रीम कोर्ट ऑफ पाकिस्तान है। और आज के डिटेल्ड फैसले में तो वाजे कर दिया मंसूर अली शाह साहब ने कि क्या किरदार होना चाहिए इलेक्शन कमीशन का और क्या किरदार उन्होंने अदा किया इन इलेक्शंस में, और किस तरीके से PTI का हक मारा गया, उनको सीटें नहीं दी गई और अब उनको सीटें देने का हुक्म आ गया है। कौन जीतेगा इसमें? सुप्रीम कोर्ट की ज्यादा पावर है एज आइनी इदारा, या हुकूमत और इलेक्शन कमीशन एक तरफ खड़े हो जाए तो उनकी ज्यादा पावर है एज आइनी इदारा? आबिद जुबैरी साहब। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, बहुत शुक्रिया आपका। देखिए, उसूलन तो 3 इदारे हैं, इसमें पहला इदारा है हुकूमत, एग्जीक्यूटिव जिसे कहते हैं, मुकन्नना पार्लियामेंट और हमारी अदालतें। तीनों हमारी यहाँ जो सिस्टम है वो ट्राइकोटमी ऑफ पावर है, यानी सेपरेशन ऑफ पावर है, कि मतलब कि तीनों का अपने आइनी हुकूक हासिल हैं और तीनों अपने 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 दायरे इख्तियार में इंडिपेंडेंट है, आज़ाद हैं। लेकिन नेचुरली जो हतमी फैसला जो आइन की तशरीह या इश्यूज जो आते हैं कानूनी, उनका फैसला करने का इख्तियार आइन जो है वो अदालतों को देता है। जब अदालत किसी चीज की आइन की या कानून की तशरीह कर दे या कोई ऑर्डर पास कर दे, वो हम सब पे अंडर आर्टिकल 190 हम सबको उसको कबूल करना होता है और हमें उस पर अमल करना होता है। अब देखिए, आज के इस फैसले में जस्टिस मंसूर अली शाह ने ये तो कहा कि आइन जो आप इलेक्शन कमीशन है वो चौथा आइनी सतून है, लेकिन सतून जरूर है, लेकिन वो भी अपने फंक्शंस में बिल्कुल इंडिपेंडेंट है। उसका फंक्शन क्या है आइनी, उसका आइनी हक जिसमें वो इंडिपेंडेंट है कि फ्री फेयर एंड ट्रांसपेरेंट इलेक्शन, यानी आजाद इंतखाबात कराना। लेकिन आप देखेंगे कुछ अरसे से आइन ये जो कॉन्स्टिट्यूशन, ये जो हमारा ये इलेक्शन कमीशन ऑफ पाकिस्तान है, वो बिल्कुल
پارٹیزن ہو گیا, یعنی وہ حکومت کے ساتھ, ان کے ساتھ ہر چیز میں شامل ہے. یہاں تک کہ جو سپریم کورٹ کا فیصلہ انہوں نے ان سے ماننے سے انکار کر دیا کیونکہ اس کی پشت پناہی حکومت اور اسٹیبلشمنٹ کر رہی ہے. تو آپ دیکھیں جہاں اس طرح کی چیز آ جائے کہ اب میں نے قانون کی اور عدالت کے حکم کی عدولی کی جائے, تو پھر آپ سوچ رہے ہیں ہمارے ملک کا کیا ہوگا. یعنی مطلب کہ آپ سپریم کورٹ فیصلہ کر رہا ہے, وہ کہتے ہیں جی ہم نہیں مانیں گے, اور کوئی فیصلہ کرتا ہے اس کو پارلیمان جو ہے جس کے پاس اختیار ہی نہیں ہے, وہ کہتی ہے جی ہم نے قانون میں تبدیلی کر دی, اس لیے یہ آپ کا غیر مؤثر ہو گیا. قانون عابد صاحب, my next question is sir, اگر قانون سازی سے اگر ریاست آپ جو بات سن رہے ہیں کہ آئین میں ایسی ترمیم کی جا رہی ہے کہ ایک آئینی ادارہ ختم کیا جا رہا ہے سپریم کورٹ, ایک سپریم کورٹ بنایا جا رہا ہے جس کا نام دیا جائے گا فیڈرل کورٹ. اس کے اندر اپنی من پسند ججز ہوں گے اور ساری اپیلیں اور یہ ساری 184 اور باقی جو ہماری کانسٹیٹیوشنل اور اوریجنل جورسڈکشن جو ہوگی اس آئینی ادارے کو سپریم کورٹ کو بالکل بے خیر کر دیا. یہ جو اب خود کیا بتائیں, ہمارا آئین یہ اختیار دیتا ہے پارلیمان کو, ٹھیک ہے ان کے پاس اختیار ہے, آئین میں ترمیم بھی کر سکتے ہیں اور قانون سازی بھی کر سکتے ہیں, لیکن آئین کی ترمیم کا یہ مطلب تھوڑی ہوتا ہے کہ ایک ادارے کو ختم کر دیں اور دوسرا ایک جگہ اس کی جگہ دوسرا ایک ادارہ بنا دیں. یہ بالکل آئین کا انحراف یہ چیزیں ہو رہی ہیں. لیکن نیچرلی ہم لوگ جس زمانے میں رہ رہے ہیں وہ آئین و قانون کی پاسداری تو ہو نہیں رہی, حکم مانا نہیں جا رہا سپریم کورٹ کا. اور آج کا جو فیصلہ آیا, تفصیلی فیصلہ تو دیا, فیصلہ تو 12 جولائی کا تھا, اس کے اندر کلیئر انسٹرکشن دی تھی, پھر خود وضاحت انہوں نے مانگی الیکشن کا بھی, اس کی وضاحت بھی سپریم کورٹ نے کر دی, لیکن وہ ماننے کے لیے تیار ہی نہیں ہے. اور اس میں میں سمجھتا ہوں کہ کورٹ کے اندر جو ایک اختلاف ہے اس کا بہت بڑا ہاتھ ہے اس کے اندر جو ہم اس نہج پہ پہنچ گئے ہیں. سر, کیا جسٹس منصور علی شاہ مستقبل کے چیف جسٹس نے آنے سے پہلے ایک بڑا دھماکہ کر دیا آپ کی نظر میں؟ آج نہیں, دھماکہ کیا کیا انہوں نے, آج اپنے جو ریزنز ہیں وہ دیے ہیں جو انتہا کے, لیکن فیصلہ تو دھماکہ تو اسی دن ہو گیا تھا 12 جولائی کو, اگر آپ دھماکہ کہہ رہے ہیں. میرا دھماکے آج بہت سارے ہوئے ہیں, صرف یہ فیصلے, اس فیصلے کے اندر جسٹس امین الدین اور نعیم اختر صاحب کے بارے میں جو کہا گیا ہے کہ انہوں نے اپنے حدوں سے تجاوز کیا, ان کا جو کردار تھا وہ سپریم کورٹ کے جج کے لیول کا نہیں تھا. آئی تھنک یہ بڑے سر خطرناک ریمارکس ہیں اپنے کلیگ ججز کے حوالے سے. utmost respect to the learned judges, وہ دو جج معزز جج صاحبان ہیں, انہوں نے تو یہ کہا, انہوں نے اپنے جو نوٹ لکھا اس میں لکھا کہ جی آپ یہ جو اکثریتی فیصلہ اس کو آپ اس عمل ہی نہیں کیجیے گا, کیا پابندی نہیں ہے اس کو ماننے کے لیے. یہ کون سے ایک مائنورٹی ججمنٹ جو ہوتی ہے, جو اختلافی نوٹ والے جج ہوتے ہیں, وہی کہہ سکتے ہیں کہ اکثریتی فیصلے کو نہ مانو, جو کہ آئین پابند کرتا ہے ہر ادارے کو ماننے کے لیے. ایون آپ سمجھتے ہیں کہ جو اکثریتی فیصلہ وہ آئین و قانون کے خلاف ہے آپ کے حساب سے, تو یہ مطلب تھوڑی ہے اگر جو میجورٹی فیصلہ ہوتا ہے دیٹ پریویلز اینڈ دیٹ ہیز اسٹیٹڈ کہ جی یہ سیٹیں جو ہیں پی ٹی آئی کو ہیں, ان کا حق ہے, اور وہ ان کا حق ہے کہ ان کو جو یہ مخصوص نشستیں ہیں ان کو ملے, لیکن کوئی ان کو دینے کے لیے تیار ہی نہیں ہے. اب تو وہ ریویو بھی لگوا لیا, اپنی بینچ بن گئی ہے کیونکہ وہ آرڈیننس نکال دیا چیف جسٹس صاحب نے, پھر وہ ماسٹر آف دی روسٹر بن گئے جو انہوں نے خود کہا تھا کہ ماسٹر آف دی روسٹر نہیں ہونا چاہتا, اور انہوں نے بینچ بھی بنا دیا 63A میں کہ آپ جو ہے آپ اپنی پارٹی کے خلاف جا کے ووٹ ڈال سکیں گے اور پھر آپ پہ جو پابندی لگنی ہوگی لگے گی, لیکن آپ تو اس سے وہ اکثریت بھی لے لیں گے. جو آج کل ہمارے یہاں حالات ہیں ہیومن رائٹس کے کہ آپ لوگوں کو زبردستی کر کے زور زبردستی سے ان سے ووٹ نکال لیتے ہیں. لیکن سر یہ پریکٹس اینڈ پروسیجر کمیٹی کا تو مقصد ہی عابد صاحب یہ تھا کہ چیف جسٹس کے پاس ساری پاور نہیں ہوگی اور کمیٹی پاور شیئر کرے گی, اور منصور علی شاہ صاحب کا نہیں جانا اس کے اندر. سر یہ بھی یہی بات اشارہ کر رہا ہے جو آپ کہہ رہے ہیں. بالکل, دیکھیں 3 دن پہلے آرڈیننس بنا, انہوں نے لے لی, اور اس کے آرڈیننس بنتے ہی انہوں نے کمیٹی کو ریکانسٹیٹیوٹ کر کے جسٹس امین الدین جو ان سے قریب سمجھے جاتے ہیں ان کو اس میں شامل کر دیا, 2 سینئر ججوں کو جسٹس منیب اختر کو باہر نکال دیا اس کمیٹی سے, اور جسٹس یحییٰ فریدی جو ایک اور سینئر جج ہیں ان کو بھی اس میں نہیں رکھا. تو اب خود انہوں نے یہ اپنی ساری پاورز اپنے پاس لے لی, اور اب یہاں تک دیکھیے انٹرفیئرنس اب پارلیمان کا یہ اختیار ہے کہ وہ یہ ڈیسائیڈ کرے گی کہ کون سا کیس کس وقت لگے گا, وہ بھی آپ دیکھیے. اس میں صرف یہ پاور تو نہیں دی ہے ماسٹر آف دی روسٹر چیف جسٹس کو پھر بنا دیا, اور کیونکہ ان کے اختیار دے دیا کہ تیسرا ممبر وہ اپنی مرضی سے بنا سکتے ہیں, یا دوسرا ممبر پورا اختیار دے دے کہ دونوں ممبر بنا لیں, کیونکہ معلوم تھا جسٹس منصور علی شاہ شاید ان کے ساتھ نہیں چل رہے, جسٹس منیب اختر سے بھی اختلاف تھا, تو اس طرح سے کر لیا. تو یہ دیکھیے نا, یہ مطلب کہ یہ پرسن اسپیسیفک لیجسلیشن, پرسن امینڈمنٹس لانا کانسٹیٹیوشن میں, ہم کس طرف جا رہے ہیں. لیکن انفارچونیٹلی کوئی بولنے والا نہیں. اب سپریم کورٹ بھی تابع ہو جائے گا تو پھر سوچ لیجیے کیا ہوگا اس ملک کا حال. سر منصور علی شاہ صاحب نے جس طرح آج 2 ججز کے بارے میں کہا, تو کچھ لوگ یہ بھی کہہ رہے ہیں کہ جسٹس اعجاز الاحسن جس طرح چیف جسٹس بننے سے 8-9 ماہ پہلے ہی استعفیٰ دے کے چلے گئے تھے, اسی طریقے سے جب منصور علی شاہ صاحب آئیں گے
تو شاید امین الدین صاحب بھی اور آنریبل جج ہمارے نعیم اختر صاحب بھی وہ بھی شاید نہیں رہنا چاہیں ان کے انڈر. نہیں میں نہیں سمجھتا, یہ تو ان کا اپنا انفرادی فیصلہ ہوگا. مجھے نہیں معلوم کہ جسٹس اعزاز الحسن کیوں چلے گئے, وہ ان کو معلوم ہوگا بہتر بات. لیکن اگر یہ ترمیم ہو جاتی ہے تو میں دیکھ رہا ہوں کہ ہمارا جب کورٹ تباہ کر دیا جائے گا تو میں نہیں سمجھتا کہ اس میں جو ہمارے انڈیپینڈنٹ اور باضمیر جج ہیں وہ عدالتوں میں رہیں گے, چاہے ہائی کورٹ ہو یا سپریم. چیلنجنگ ٹائمز اور منصور علی شاہ صاحب سر. بالکل, منصور علی شاہ صاحب دیکھیے نا, یہ پریکٹس اینڈ پروسیجر کے جو اکثریت کی فیصلہ تھا اس میں جسٹس منصور علی شاہ بھی شامل تھے, اور باقی اور جو پچھلے جسٹس بندیال کے وقت وہ بھی کہا کرتے تھے, نوٹ لکھتے تھے کہ جی یہ بینچز اس طرح سے نہیں بننی چاہیے چیف جسٹس کو اپنا, کیونکہ اس زمانے بھی ایک الزام لگتا تھا جسٹس بندیال کے کورٹ پہ کہ جی آپ اپنے من پسند ججوں کو اپنے ساتھ بٹھا کے فیصلے کر لیتے ہیں, بینچ بنتے ہی پتہ لگ جاتا ہے کہ اس کا فیصلہ ہوتا ہے. اب ہم پھر اسی زمانے میں آگے لگ رہا ہے آگے. سر آج پھر جو ہے پی ٹی آئی کی جانب سے درخواست کی گئی ہے کہ قاضی فائز عیسیٰ صاحب جو ہیں ان کے کیسز نہ سنیں, اور بانی پی ٹی آئی نے بھی اڈیالہ سے یہی بیان دیا ہے کہ جو ہو رہا ہے پی ٹی آئی کو کنٹرول کرنے کے لیے ہو رہا ہے. آپ اگری کرتے ہیں سر اس نیریٹو سے؟ بالکل, میں تو سمجھتا ہوں بالکل ہو رہا ہے. کنٹرول کر لیا کیا, کنٹرول تو وہ بیچارے ہو گئے. ان کا دیکھیے سب سے پہلے شروع ہوا جو ان کے ساتھ 2022 میں ہوا, جس طرح سے ان کی حکومت کو فارغ کیا گیا. الیکشن دیکھیے, الیکشن سے آئے تھے, الیکشن سے فارغ ہوتے وہ, یہ نو کانفیڈنس کا اس پہ ساری کانٹروورسی رہی, آپ جانتے ہیں کہ وہ صحیح تھی غلط تھی, اسٹیج تھی یا مینیج تھی یا جو کچھ بھی تھا, چلیں وہ الگ بات کر لیں. پھر 9 مئی ہوا, 9 مئی میں بھی ان کا سارا عذاب ان پہ گرا. ابھی تک اس کی انویسٹیگیشن ہی نہیں ہوئی کہ 9 مئی میں کی محرکات کیا تھے. بہت برا سانحہ تھا, ہمارے انسٹیٹیوشنز پہ حملہ تھا, لیکن اس کے سامنے حقائق آنے چاہیے تھے. پھر اس کے بعد بھی دیکھیے الیکشن ہوا, الیکشن چوری کیا گیا. اکثریت جماعت یہ تھی, عوام نے ان کو ووٹ دیا, ان کی سیٹیں لے لی گئی اور ان کا حق نہیں دیا گیا, مینڈیٹ نہیں دیا گیا کہ وہ حکومت بنا لیتے. پھر اس کے بعد جو متواتر ہوتا جا رہا ہے, پھر جو اب ہو رہا ہے, اب 63 ایک ہی بھی کر کے ان کے اراکین کو جو لگ رہا ہے کہ اراکین کو توڑ کے ان سے ان کے پارٹی کے خلاف ووٹ دلایا جائے گا آئینی ترمیم پہ. تو آئینی ترمیم دیکھیں, مین مقصد ان کا آئینی ترمیم سپریم کورٹ کو ختم کرنا ہے. یہ ہماری اسٹیبلشمنٹ اور سب نے فیصلہ کر لیا کہ سپریم کورٹ اس ملک میں نہیں رہے گا, ہماری بنیادی حقوق ختم ہو جائیں گے. وہ جو یہ تو مارشل لا کے بھی بدترین زمانے میں بھی چیزیں نہیں ہوئی, سپریم کورٹ کو ختم نہیں کیا گیا. لیکن یہاں تو ایک سو کال ڈیموکریٹک زمانے میں, ایک جمہوری حکومت کے زمانے میں یہ ساری بات جاری ہے اور آئین کے ایک ستون کو ختم کیا جا رہا ہے. سر بالکل, میں حد تک آپ کی بالکل بات سے 100% اگری کروں گا. عابد صاحب, ایک بات جو نیریٹو آج کل جرنلسٹوں کے منہ سے سننے کو مل رہا ہے کہ ریاست نے فیصلہ کر لیا ہے کہ سپریم کورٹ کے فیصلے پر عمل نہیں کرنا ہے. اعظم نذیر تاہر صاحب روز آ کے قوم کو یہ بتاتے ہیں جب ایسا کوئی فیصلہ آ جاتا ہے اسپیشلی ریزرو سیٹس کا, کہ ہم نے الیکشنز ایکٹ میں امینڈمنٹ کر دی ہے اور اب وہ فیصلہ نل اینڈ وائڈ ہو گیا ہے. جبکہ اب جانتے ہیں منصور علی شاہ صاحب کی 20 سپٹمبر کے یہ ریمارکس موجود ہیں کہ اگر سول رائٹس کے کیسز ہوں تو اس میں پریویس کیسز کے اوپر امپلیمنٹیشن ہوتی ہے, لیکن کانسٹیٹیوشنل کیسز کے اوپر ایسے امینڈمنٹ نہیں ہو سکتی. اب کیا یہ بیوقوف بنانے کی کوشش کر رہے ہیں اعظم نذیر تاہر صاحب, یا پھر واقعی سچویشن ایسی ہے جو وہ کہہ رہے ہیں؟ نہیں, مجھے بے وقوف تو بتانے کی کوشش نہیں کر رہے. وہ تو یہ کہہ رہے ہیں کہ تم لوگ اب تمہارے اس ملک میں آزادی ختم ہو گئی, ریاست نے فیصلہ کر لیا کہ اب یہاں ان کا ڈنڈے کی زور پہ حکومت ہوگی, جو وہ کہیں گے وہ آئین ہوگا, وہی قانون ہوگا. سپریم کورٹ جائے, سپریم کورٹ کی بات پہ کوئی عمل نہیں ہوگا. اعظم نذیر تاہر سے اسپوکس مین ہے جو پیچھے ہو رہا ہے, کیونکہ ریاست, آپ نے خود فرمایا ابھی, ریاست نے فیصلہ کر گیا آئین کے. جب ریاست فیصلہ کر لے کہ ایک ستون جس کے اندر آئین اختیار دیتا ہے کہ ججمنٹ ہوتے ہیں وہ سب پہ بائنڈنگ ہوتی ہے, فیصلہ کر لے تو کیا ہو گیا, ستون تو ختم کر دیا گیا نا انہوں نے. اب آئین کی بات نہیں, الیکشن نہیں کروائے ود ان ٹائم. پھر یہاں آپ دیکھیں ہو رہا ہے, اور جو ہو رہا ہے وہ آپ دیکھیں آپ کے سامنے ساری باتیں آ رہی ہیں. تو ریاست نے اگر ریاست نے تو یہی فیصلہ کر لیا کہ سپریم کورٹ کو ریپ اپ کر دو, اپنی مرضی کی عدالت بناؤ تاکہ آئندہ ان کے خلاف کبھی نہیں ہو. لیکن یاد رکھیں, یہ جو کورٹ بنا رہے ہیں وقت ایک سا نہیں رہتا. یہی لوگ جو آج کر رہے ہیں کل اسی میں آ کے خود پھنسیں گے. سر ویسے ایز اے لائر آپ لوگ پریشر فیل کر رہے ہیں جو ہو رہا ہے سر عدلیہ کے ساتھ؟ بالکل پریشر تو نہیں فیل کر رہے, لیکن افسوس کر رہے ہیں. مطلب آپ یہ دیکھ رہے ہیں کہ ہمارے سامنے جس عدالت میں ہم نے اتنے سال کام کیا, لوگوں نے کیا, اور اس سے امید تھی کہ ایک ہی جہاں اگر کوئی ریاست کی زیادتی ہوتی تھی یا کوئی غلط قانون سازی آئین کے خلاف ہوتی تھی آپ چیلنج کر سکتے تھے, وہ سب ختم ہو جائے گا سر. پھر آپ دیکھیں گے کہ آپ آئینی حقوق سلب ہو رہے ہیں. آج یہ مارشل لا سے بھی بدتر چیز ہونے جا رہی ہے اس ملک میں سر. بہت شکریہ عابد زبیری صاحب آپ کے قیمتی وقت کے لیے. ویورز تا عابد زبیری صاحب جا ویوز بدھا انہیں فرمائن ہوتا مارشل لا کا بھی
वधीक ख़राब हालात थियण वारा आहिनि। वादे तौर ते शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जॾहिं आइन 1973 जो ठाहियो, वॾी महिनत कई, हुन लाइ जिदोजहद कई ऐं हुन में हिकिड़ो सिस्टम ठाहियो वियो जजिस खे आज़ादु करण लाइ, अदलिया खे आज़ादु करण लाइ, ताकि अदालतनि ते को प्रेशर न अचे फ़ैसिलो कराइण लाइ। छो शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टे खे बि तव्हांखे ख़बर आहे अदालती फ़ैसिलनि जे ज़रिए शहीद करायो वियो ऐं पोइ जेको आहे हुन जुडिशल मर्डर खे अनफेयर ट्रायल जो लक़ब काज़ी फ़ाइज़ ईसा साहब प्रेसिडेंशियल हुन जॾहिं रेफरेंस खयों त इहो फ़ैसिलो ॾिनो। बट एट द सेम टाइम निज़ाम में बहितरी बि अचणी आहे, निज़ाम खे ट्रांसपेरेंट भी रखणो आहे, अदलिया खे कंट्रोल नाहे करणो। अगरि तव्हां अदलिया खे कंट्रोल थियण ॾेई छॾींदव कंहिं बि ॿिए इदारे सां त पोइ तव्हांखे ख़बर आहे पंहिंजी मर्ज़ी जा फ़ैसिला सियासतदान बि कराईंदा, सियासी जमातूं बि कराईंदियूं, इलेक्शन कमीशन खे बि कंट्रोल करण जी कोशिशि कई वेंदी, ॿिया सभु कम कया वेंदा। पीपल्स पार्टी जी वॾी महिनत आहे, शहीद ज़ुल्फ़िकार अली भुट्टो जी वॾी महिनत आहे आइन पाकिस्तान ठाहिण में। ऐं मां सम्झां थो कि हिन आइन जी वॾी कामयाबी हुई कि हिननि सुप्रीम कोर्ट खे अलॻि रखियो, पर सुप्रीम कोर्ट अलॻि थियण खां पोइ, आज़ादु थियण खां पोइ बि तव्हांखे ख़बर आहे कि माज़ी भरियल आहे जजिस हज़रात, ऑनरेबल जजिस जा जेके फ़ैसिला आया आहिनि, हुननि जो इम्पैक्ट पाकिस्तान जी मईशत, सियासत ऐं सोसाइटी ते जेको थियो आहे उहो एतिरो सुठो कोन थियो आहे, जंहिंजे करे असांजे गुज़िरियल चीफ जस्टिस खे तनक़ीद कयो वेंदो आहे, हुननि ते डैम ठाहिण जा इल्ज़ाम लॻिया वेंदा आहिनि, काफ़ी कुझु थींदो आहे, कॾहिं बिल्डिंगूं किरायूं वेंदियूं आहिनि, कॾहिं कुझु थींदो आहे, माण्हुनि खे बेघर कयो वेंदो आहे। पर हाणे ज़रूरत हिन अमर जी आहे कि ख़ुदारा निज़ाम खे बहितर करणो आहे। पाकिस्तान अॼु जेतिरो नुक़सानु खणी चुकियो आहे दहशतगर्दी सां, मुआशी दहशतगर्दी सां, सियासी अदम इस्तेहकाम सां, ॿियनि मसाइलनि सां, कि हाणे असां वधीक नुक़सानु खणी कोन था सघूं। अगरि हाणे बि असां होश या नाखून कोन वरितासीं त वॾो नुक़सानु खणंदासीं। ऐं आइनी तरमीम अचणु घुरिजे, जुडिशल रिफॉर्म्स अचणु घुरिजनि। अगरि असांखे ॿियनि अदालतुनि जी ज़रूरत आहे अचणु घुरिजे, पर हिन रिफॉर्म्स सां इहा गारंटी मिले कि 26-27 लख केस ख़तम थी वेंदा, या गारंटी मिले कि जॾहिं सुप्रीम कोर्ट को फ़ैसिलो ॾींदी त को बि इदारो हुन फ़ैसिले ते अमल न करण जो सोचींदो बि न। इहो गारंटी मिले कि हुकूमत जो कमु हूंदो कि फ़ैसिलनि ते इम्प्लीमेंटेशन अमल दरामद करे, ऐं अगरि को ॿियो हुन इम्प्लीमेंटेशन में ख़लल पैदा करे, रुकावट विझे त हुनखे पासे करे, रुकावटूं कढे, रस्तो ख़ाली करे। अगरि इहो कमु न थियो त मां सम्झां थो कि अचण वारे ॾींहंनि में असां पंहिंजे ॿारनि खे जेको पाकिस्तान ॾेई वेंदासीं उहो पाकिस्तान एतिरो सुहिणो कोन हूंदो। अलाह करे कि असां इहो कमु करे वठूं, जंहिंखां पोइ असां पंहिंजे ॿारनि खे इहो मुल्क ॾींदे फ़ख़्रु महसूसु कयूं कि असांजो मुल्क तरक़ी याफ़्ता आहे। छो जे करे असां डेवलपिंग इकोनॉमीज़ में त अलाए कॾहिं खां आहियूं, पर अञा ताईं डेवलप्ड कोन थिया आहियूं। असांखां गॾु जेके मुल्क ठहिया उहे डेवलप थी विया। त मां सम्झां थो कि आइनी तरमीम अचणु घुरिजे, हुकूमत खे इहो अहसासु थियणु घुरिजे कि अॻु में सियासी अदम इस्तेहकाम एतिरो आहे, मुआशी अदम इस्तेहकाम एतिरो आहे, मुआशरती अदम इस्तेहकाम एतिरो आहे। अगरि अदलिया जे सिस्टम में बि अञा वधीक अदम इस्तेहकाम आयो त पोइ पाकिस्तान खे नुक़सानु थींदो। हिन दुआ सां गॾु कि अलाह साईं बहितरी आणे ऐं पाकिस्तान जो मुस्तक़बिल बहितर करे, मूंखे इजाज़त ॾियो। सुभाणे तव्हां सां मुलाक़ात थींदी ऐं डिस्कस कंदासीं पाकिस्तान जो मुआशी ऐं सियासी मुस्तक़बिल बि। अल्लाह हाफ़िज़।